भाई, ए क्यां फूटी सी? काली मिर्च तो न्यारी, गूंद न्यारो, ए बिदामड़ा, ए न्यारा मोटा मोटा। अब पूछ्यो रोणू के काई रोणू और सुणू। ए बाई, करूं काई हूँ, थारा दादो ने लाडू बणवाए ही। देखो, अब फूटी भी क्यों नेरू? ए, काली मिर्ची के? ए, काली मिर्ची। आ तो दादा को मुंडो बळ देसी जरा। ए बाई, मुंडो बळसी तो पाणी पी लेसी। पी लियो पाणी। हाँ, पण ए बेटा, ए क्यों फूटी है? थारी मम्मी तो सांकरी कोनी आवे, जाणे कोई ऑनलाइन हूँ मंगाईड़ी ही। ए बा, या तो नहीं गला मारी दादा तो। अरे मेरे तो कांटा पर काई बुखार चढ़ गई। बात से लागो हाथ पाई टूट गा। अब करूं काई, अब ई चून रोड़ूं के काई काई कूटूं, ए कूटूं, ओ गूंद कूटूं, काई काई कूटूं अब। आधा लाडू मने दिया तो मैं कूट दूं। ए बेटा, तने क्यां का लाडू दिए? थारा दादा ना अपने बेजान जीभ को स्वाद आ गो अब कल। बटे गाम में बैठ्यो रे। तो सारा दिन। जको बटे बैठ बड़ा बुढ़िया बुढ़िया घणाई ही। जको कह रे लाडू बणा दियो। हाँ, जको कोई खे के जिए ही लाग जाए। एक तो वो चौधरी है महेश, एक तो वो लाग जाए, एक हीरो छोटो। बस, जब बुढ़िया ने तो हाँ। पण इया बेरो कोनी, ए यार मेरी छाती पर गेर दिया, ए मेरो कुटी दे क्यों? कोई बेटो सांकड़ो आवे ने, कोई बू सांकड़ी आवे ने, ए बेटा क्यों कुटी दे, मेरा तो हाथ टूट गा। अब का के बेरो के बुखार चढ़ी मेरे। ए कुटी दे क्यों है? ए एक काम कर, सीधा ही कर ला, तो ये दे दे बणा रे। ये पता था दादा का ही ना टूट गा, काशी क्यों? आ बात तो है भाई। अरे माँ ने फोन किया है, करूँ काई? ये तो हाँ, बारह कर देसी रे। तो जरा काई करूँ तो अबे? ले, ए तो माँ कूट देसी तने जरा। ए बेटा, उभी दे ना, थारो दादो आवे के। बाको नु कूटे छे, मेरो कोई कूटी दे। ये वाली गेला कड़ दिखे तो है, दिखावे है। आवे के? हाँ। भाई, बाको नु कूटे छे। जा, आपा तो आज ओठा मेल दे छा। ला जा, मेल दे, भाई, मेरो तो कोई कूटी दे। हाँ। जाओ जरा। जा तू तो। मैं मेल दूंगा ना ओठा।